के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पूजा के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा। पूजा के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पूजा के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा। सुबह से लागल बानी हम तैयारी में। धूप अगरबत्ती सब ले लिहन थाली में। सुबह से लागल बानी हम तैयारी में। धूप अगरबत्ती सब ले लिहन थाली में। जाई फुलवारी देखी तनी हाली माली फूल का बटूरत बा। जाई फुलवारी देखी तनी हाली माली फूल का बटूरत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा। पता करी संजय बलम माई के पटका बकुलत बा। घर गली पले निकले निया स्नान हो। नान्हा को बचावत बाई पुआ पकवान हो। घर गली पले निकले निया स्नान हो। नान्हा को बचावत बाई पुआ पकवान हो। राजेश देवारवा पिंटुआ मंदिर पर पचरा गावत बा। राजेश देवारवा राजकुमार देवारवा पचरा गावत बा। पता करी बलमुआ माई के पटका बकुलत बा। पता करी संजय बलम माई के पटका बकुलत बा। कहले कि हमहू चलम पूजा पाठ करे। बगल वाली चाची काले आइले रहली घरे। कहले कि हमहू चलम पूजा पाठ करे। मैया के सकती मैया के भगती में सबके हुजूमत बा। मैया के सकती मैया के भगती में सबके हुजूमत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा। पता करी संजय बलम माई के पटका बकुलत बा। पूजा के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पूजा के थाली सजा ले बानी अब कुछ नहीं छूटत बा। पता करी बलमुआ हमाई के पटका बकुलत बा।